न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। गरियाबंद के उदंती सीता नदी अभ्यारण्य म अवैध कब्जा ऊपर चलिस प्रशासन के बुलडोजर। उदंती अभ्यारण्य के इंदा गांव म 37,000 पेड़ मन ल काट के करे गे रहिस कब्जा। अवैध बस्ती ल हटाए म जुटिस 250 कर्मी। प्रदेश म गुरुवार के पाछू 24 घंटा म मिलिस कोरोना के 102 नवा मरीज। अब एक्टिव मरीज के संख्या होइस 323। रायपुर म सबले जादा 80, बिलासपुर म 40 अउ दुर्ग म होइस 38 एक्टिव मरीज। प्रदेश म पॉजिटिविटी दर 6.12 प्रतिशत। प्रदेश म इस्तीफा देहे के तैयारी म हे 43,000 स्कूल सफाई कर्मी। कर्मचारी संघ कहिस, सफाई के एवज म मिलत हे 2400 मानदेय, जबकि घर बइठे बेरोजगार मन ल हर महीना देहे जावत हे 2500 भत्ता। कोरबा अउ कांकेर म लइकन ले कराए जावत हे स्कूल के सफाई। बिलासपुर जिला म 16 पुलिस अफसर मन के करे गइस ट्रांसफर। एमा सात निरीक्षक, चार उप निरीक्षक अउ पांच सहायक उप निरीक्षक हे शामिल। पुलिस अधीक्षक आदेश करिस जारी। 17 दिवसीय प्रवास म रायपुर पहुंचे जगत गुरु शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद हिंदू राष्ट्र ल लेके दिहिस बड़का बयान। कहिस, नइ चाही अइसनहा हिंदू राष्ट्र, जिहां जनता दुखी हो। हमला चाही राम राज्य, जिहां सब सुखी हो। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल के बेटा पलाश चंदेल ल देर रात जांजगीर पुलिस करिस गिरफ्तार। खेल शिक्षिका ले दुष्कर्म के मामला म रहिस फरार। एसडीओपी चंद्रशेखर परमा ह फॉर्मल गिरफ्तारी के बाद कुछ ही देर म करिस रिहा। निलंबित एडीजी जीपी सिंह ल हाईकोर्ट ले लगिस बड़का झटका। हाईकोर्ट ह जीपी सिंह के क्रिमिनल रिट पिटीशन ल करिस खारिज। 1 करोड़ ले जुड़े हे कनेक्शन। दुर्ग के कुम्हारी म 3 दिन पहिली कुम्हारी बाजार चौक स्थित धनीराम ज्वेलर्स म होए चोरी के मामला म तीन आरोपी ल रेलवे स्टेशन ले करे गइस गिरफ्तार। आरोपी मन ले 1.5 किलो चांदी के जेवरात होइस बरामद। सूरजपुर के प्राइवेट नर्सिंग होम म जच्चा बच्चा के मौत के बाद प्रशासन ह कार्रवाई करत रश्मि नर्सिंग होम ल करिस सील, लेकिन जान से खिलवाड़ करइया मन ऊपर कब होही कार्रवाई, फिलहाल पुलिस करत हे जांच। जांजगीर नैला के नहरिया बाबा मंदिर म मनाए गइस हनुमान जन्मोत्सव। दर्शन बर दूर-दूर ले पहुंच के हजारों श्रद्धालु नहरिया बाबा के करिन दर्शन। मंदिर म बिहनिया ले ही भक्त मन के जुटे रहिस भीड़। उहें, मंदिर प्रबंधन द्वारा करे गइस प्रसाद वितरण। बता दन के नहर तीर विराजित होए के वजह ले ये हनुमान मंदिर के नाम नहरिया बाबा के रूप म होइस प्रसिद्ध। एक्शन म आइस बेमेतरा एसडीएम सुरुचि सिंह। किसान मन के शिकायत म स्टाम्प विक्रेता मन कना पहुंचिस एसडीएम। बिना लाइसेंस संचालित श्री महावीर अउ खंडे स्टाम्प विक्रेता के दुकान मन ल करे गइस सील। तय दर ले जादा कीमत म बेचे जावत रहिस स्टाम्प। स्टाम्प विक्रेता मन के लगातार मिलत रहिस शिकायत। बेमेतरा जिला मुख्यालय के तहसील कार्यालय के हे पूरा मामला। खरोरा नगर अउ सरहदी ग्राम केसला म हनुमान जन्मोत्सव के अवसर म निकाले गइस भव्य शोभा यात्रा। शोभा यात्रा म हनुमान जी के जीवंत झांकी के रहिस विशेष आकर्षण। शोभा यात्रा के ग्राम म मुख्य मार्ग के भ्रमण के दौरान ग्रामवासी मन जगह-जगह जयकारा के संग शोभा यात्रा के करिस आत्मीय अभिनंदन। सुंदरकांड अउ हनुमान चालीसा पाठ ले वातावरण होइस भक्तिमय। छत्तीसगढ़ महात्मा गांधी रूरल इंडस्ट्रियल पार्क रीपा योजना के राज्य नोडल अधिकारी गौरव सिंह पहुंचिस बिलासपुर मस्तूरी विकासखंड के ग्राम पंचायत परसदावेद। इहां स्थापित रीपा योजना के तहत विभिन्न निर्माण कार्य के गतिविधि मन के लिहिस जायजा। स्व सहायता समूह के महिला अउ व्यक्तिगत उद्यमी मन कना चर्चा करत उंकर गतिविधि के लिहिस जानकारी। मस्तूरी सीईओ कुमार सिंह लहरे ह महिला स्व सहायता समूह के रीपा योजना के तहत करे जावत काम के दिहिस जानकारी। राज्य नोडल अधिकारी कहिस, लोगन ल काम करे बर बाहिर जाय ल झन पड़य, एखर बर सरकार स्थानीय स्तर म करावत हे रोजगार उपलब्ध। रीपा योजना ले गांव बनत जात हे स्वावलंबी, ग्रामीण आर्थिक रूप ले होवत जावत हे सशक्त, महिला मन बनत जावत हे आत्मनिर्भर। बड़े उद्योगपति मन जइसे हमर गांव के युवा मन अपन कारोबार ले उठावत हे आमदनी। मौका म जिला पंचायत बिलासपुर के मुख्य कार्यपालन अधिकारी जयश्री जैन, मस्तूरी जनपद पंचायत कुमार सिंह, एडिशनल सीईओ मिथिलेश देवांगन, गौठान अध्यक्ष, सरपंच समेत जनपद पंचायत मस्तूरी अधिकारी कर्मचारी मन रहिन मौजूद। बिलासपुर एनटीपीसी सीपत के सीएसआर विभाग ह नैगम सामाजिक दायित्व के तहत ग्राम गतौरा म चाप कटर मशीन करिस वितरण। आसपास के प्रभावित ग्राम मन के पशुपालक किसान मन ल दूध उत्पादन के माध्यम ले आय म वृद्धि करा के आत्मनिर्भर बनाना प्रबंधन के हे उद्देश्य। एकीकृत पशुधन अउ चारा धन विकास कार्यक्रम के करे जावत हे संचालन। किसान मन ल चारा काटे म सहूलियत अउ उंखर पशुधन ल पौष्टिक चारा मिले जाय के उद्देश्य ले ग्राम गतौरा केंद्र म आसपास के ग्राम भिलाई, रलिया, पंधी, परसदा अउ गतौरा के पशुपालक किसान मन ल 30 चाप कटर मशीन करे गइस वितरण। बता दन के एकर पहिली घलो एनटीपीसी प्रबंधन ह कुकदा केंद्र म आसपास के 20 पशुपालक किसान मन ल चाप कटर मशीन के करे रहिस वितरण। मौका म गतौरा सरपंच सुरेश राठौर, उप सरपंच देव सिंह पोर्ते समेत एनटीपीसी सीपत के कर्मचारी अउ पशुपालक किसान मन रहिन उपस्थित। हनुमान जन्मोत्सव म बिलासपुर सीपत अंचल के मंदिर मन म अंजनी पुत्र के दर्शन पाए बर श्रद्धालु मन के उमड़िस सैलाब। बिहनिया ले मंदिर मन म गूंजिस हनुमान चालीसा के पाठ। संकट मोचन के भक्ति म लीन रहिन श्रद्धालु। भगवामय तोरण ले सुसज्जित रहिस हनुमान मंदिर। महाआरती के बाद जगह-जगह होइस प्रसाद भंडारा के आयोजन। सीपत बजरंग मंदिर अउ पुलिस थाना के मंदिर म हजारों श्रद्धालु मन प्रसाद ग्रहण कर जीवन ल करिन धन्य। मंदिर मन म चलिस भजन कीर्तन के दौर। श्रद्धालु मन माथा टेक आशीर्वाद के करिस कामना। भक्ति के आस्था लिए जय श्री राम के जयघोष ले वातावरण होइस भक्तिमय। कोंडागांव जिला अस्पताल के ब्लड बैंक विभाग के दादागिरी आइस आघू। भोला भाला ग्रामीण मन ल ब्लड देहे ले ब्लड बैंक के कर्मचारी करिस मना। दादागिरी के वीडियो जम के होवत हे वायरल। कर्मचारी ह छुट्टी के हवाला देत आराम करे के कहिस बात। बार-बार रिक्वेस्ट करे म कर्मचारी ह करिस हाथापाई। वीडियो वायरल होए के बाद मामला के होइस खुलासा। कोरबा म एक एसईसीएल कर्मी के द्वारा ग्रामीण मन ल डरा चमका के एसईसीएल प्रबंधक ल टुकड़ा-टुकड़ा म जमीन ल बेचे के करे जावत हे बात। दबंगई के आतंक अतका बाढ़ गए हे के अब ग्रामीण मन थाना के लगावत हे चक्कर। सुनवाई नइ होए के बाद अब फरियादी मन कोरबा कलेक्टर ले न्याय के लगाइस गुहार। ग्रामीण मन के कहना हे कि कुछ तथाकथित लोगन गांव म मचावत हे आतंक। रायपुर टिकरापारा थाना क्षेत्र के सुदामा नगर म डांस टीचर ह फांसी लगा के करिस खुदकुशी। लिकेश्वरी नगधर के फांसी म लटके मिलिस शव। आत्महत्या के कारण हे अज्ञात। युवती ह टिकरापारा के श्री प्रयास पब्लिक स्कूल म लइकन ल सिखावत रहिस डांस। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। बेमेतरा के साजा म महामाया मंदिर पुजारी द्वारा नरबलि के घटना ल अंजाम देहे के करे गइस कोशिश। रात 1:30 बजे महामाया मंदिर गर्भगृह म करे गइस तोड़फोड़। बिहनिया पूजा करे गए लोगन के उड़िस होश। लोगन पुजारी के कृत्य ल देख ओखर मुंह म पोतिस कालिख। सूचना म साजा थाना पुलिस पुजारी ल करिस गिरफ्तार। इंदौर के फ्लाइट बंद होए के विरोध म जनसंघर्ष समिति के बैनर तले बिलासपुर शहर बंद कर जताए गइस विरोध। पहली भोपाल अउ अब इंदौर के फ्लाइट बंद करे ले नाराज हे लोगन। 25 मार्च ले बिलासपुर इंदौर के फ्लाइट करे गए बंद। दुकान बंद कराए बाइक से निकलिस हवाई सेवा जनसंघर्ष समिति, व्यापारी मन के मिलिस समर्थन। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।